कुदरत जी आवे ही करया वाखाण मन मुंहिंजो मस्तान थियो पिरी ॾिसी पाण पिरी त पोड़ो न हो जो भन भरियो जवान सरली हुई ते सोणे जी ॿियो नाज़ भरियो निशान हलियो ते हंज वांगर कान कढे ते कंहिंजी कान सिर करया सिर कुर्बान पोइ पिरी करे परेशान को घणो घाए विधो जे घणो घाए विधो ॿियो मारे की मजबूर वकोड़े विया वञण जी उन सोने खे ई सूर तुंहिंजो हुस्न ॾिसी हैरान थियो जेके घाए विधो भूर बेल जी हंज वगर हर हर फेरा हूर ओड़े पिरी तुंहिंजा पूर अॼु मारी नथा मूंखे जे मारी नथा मूंखे पर उथी थी ॿरी ॻाल्हाए त सो तुंहिंजी सोने जो छॾियो तन मन तपाए तन मन में तात छॾे बेवस बनाए पर खूह ते तो बि खून कयो छॾियो अखियूं अखियुनि सां मिलाए पोइ दोन नालियूं दहकाए हिकु त छेरा आया छाती में जे छेरा आई छाती में सेप विया वीचारे ते वसी किरी पियो ते कान सां थी बधो बेवसी हाल हिन जा हीणा थिया जे तोखे न आयो तरसी ही तोड़े रोए थो रत फुड़ा जी बादल अचनि बरसी पर वार तुंहिंजा कारा करवाजनी सेला आया सरसी पर नाशिक जी अमदाणी जे तूं कजम ॻाल्हि कसी पोइ ॾुबरा हाल ॾिसी मतां तूं माणा करे जे मतां तूं माणा करे जो अयां आऊं ग़रीब अयां तोखे वेझो तुंहिंजो मिट क़रीब मारे त वेही ॿार हथ सां तूं हबीब तो सवा हिन दर्द जी दवा न जो ऐं तूं तबीब हकीम थी हली ॾिसी मरे थो मरीज़ त मेडम थी मुर्की तूं ॾिस नाटको नसीब पोइ तो जहिड़ा तबीब के लाहिन दर्द दिलदारनि सां जे उथी मरंदे कोन बची चिलाइन दर्द दिलदार सां पर थी ॿाहिरि बोल हाल हिन ग़रीब सां खणी जे दिलि जा खोल मथां ईअं सम्झनि उर्दन पाटे रोल असीं बलोच बाग जा जिल जा ढगा उठ ढोल पर हुसन ॾिसी हैरान थिया जे रंग हो रतोल पोइ ॿाहिरि बोल का वाई पंहिंजे वात सां चिवाई पंहिंजे वात सां या ॿोली ॿोलींदासीं दिलों तोखे दिलासो ऐं ॾेई न ॾींदासीं तूं हे परदेसी पुराण जो सन रोज़ो रोलींदासीं दिलि तो दिलि पर खे ते रही छा कंदासीं तंहिं करे माफ़ी ॾे मूं मिकीर खे कुंवारी आहियां घोरी कान थी अञा शादी शुद्ध कंदासीं पोइ जे कॾहिं मिलिया त मिलंदासीं परणे पुॼाणा फिरी सघां सुञाणे पाण टंग वॼाई देरि कराए छॾी